कितना घटिया अउ भद्दा हे, ये तोर संस्कार के ऊपर डिपेंड करथे। या तो तोर बचपन से सिर में चढ़ा के रखे, सिर में मुतवा हे, सिर में हगवा हे, एकर वजह से आज ते चढ़े बढ़े हस। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। संगवारी हो, आशा करत हूँ बहुत अच्छा से होहू अउ आप मन के दया से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। बढ़थन आज के वीडियो के ओर। संगवारी हो, जब मैं वीडियो बनात हूँ ना तो कई कई झन मला खुजली होवत हे बहुत ज़्यादा, काहे कि कोई आगे बढ़थे ना संगवारी तो देख नहीं सके, ओकर लिए खास आज वीडियो। तो का सही का गलत आप मन जैसे कमेंट करथो संगवारी हो, वैसे कमेंट करके बताओ जरूर। संगवारी हो, ये एक इंसान हे जे मोला बोलत हे कि खुद के कंटेंट बना। संतोष कुर्रे, किरण और करण, एकर नाम के फेम यूज़ करके ते पैसा कमात हस। संगवारी हो, ये नहीं है कि किरण करण मन आके मोर वीडियो में नहीं बोलत हे, मैं बता दूँ। जहाँ तक संगवारी हो, यही चापलूसी गिरी कर करके ना हमर छत्तीसगढ़ के हर एक इंसान सच्चाई के मुँह ला बंद कर देथे। तो संगवारी हो, हम तो ओमे से नहीं हन, है ना। जो पत्रकारिता करथे संगवारी हो, जो सच्चाई ला लाथे, ओला पैसा के भूख नहीं है, वो कोई से पैसा लेके अपन वीडियो ला नहीं बनाए। जहाँ तक कई झन पत्रकार बिके हुए हे, आप मन ला पता है, जो एक ही के पीछे पड़े रहिथे अउ उकर मन के ही तलवा चाट के आगे बढ़थे। हम ओमे से नहीं हन, ना हमला कोई 4 रुपये पैसा देथे, ना हमला कोई काम करवाथे। संगवारी हो, हम जनता के लिए का सही का गलत, अगर गलत हे संगवारी हो तो हम ओकर लिए सच साबित करत, सच दिखात हन। संगवारी हो, ये में कोई गलत नहीं है कि हम सही दिखात हन। सही दिखाए में जनता ला भी पता चलही कि हाँ, ये तो सही है। फिर कौन सी जगह गलत है संगवारी हो? ये कभी नहीं सोचना चाहिए। अगर कोई वीडियो बनात हे, पहली देखना चाहिए कि वाकई में का ये सही है। एक बात अउ संगवारी हो, जे गलत हे वो गलत हे, गलत हे ओला हम सही नहीं कर सकन। काय भाई, जो गलत हे ओला गलत बोले में कोई परेशानी नहीं है। अच्छा ही बात है वो चीज़ कि हम गलत ला गलत बतात हन। अभी आए मया बिन रहे नहीं जाए, ये में मिही भर वीडियो नहीं बनात हूँ, एमे छत्तीसगढ़ के कई इंसान वीडियो बनात हे अउ कई इंसान एकर खिलाफ हे कि भाई बहन रोल प्ले करे हे। ठीक है, भाई बहन के रिश्ता अपन जगह है, लेकिन मूवी ये मोला मोर बस बात नहीं है। जनता में ऐसे कई झन इंसान ला हे जो गलत लगिस। अब गलत लगिस तो वो अपन विचार रखिस संगवारी। अब हम ओकर बारे में हम वीडियो बनाथन, हम तो जनता के लिए बैठे हन ना। सही बात है। एक कमेंट ला देखो आप मन लगे है ना, एमे बोले है कि भाई बहन है त का टांग ला उठाही। यहाँ टांग उठा सकत है तो मन बहुत कुछ कर सकत है, कलयुगी भाई बहन। तो ये ओकर विचार है। रही बात जनता के नज़र में ये गलत है, भाई बहन के टांग उठा नहीं सके, है ना, ये थोड़ा गलत टाइप के लगथे। अउ रही बात मूवी अभी आए है, है ना, मया बिन रहे नहीं जाए, तो जब मूवी में ऐसे टाइप के सीन नहीं है जेमे छोटे कपड़े पहन के टांग उठाए वाला, तो फिर पोस्टर बनाए के जरूरत ही का रहिस? जनता जो देखथे वही ला बोलथे, है ना। तो जनता जानत हे कि एमन भाई बहन है, एकर वजह से ही ये चीज के विरोध करत हे कि भाई बहन प्यार मोहब्बत वाला मूवी मत करे। का गलत बोलत हे? सही बोलत हे। और जे इंसान कमेंट करत हे, जे मोला बोलत हे ना कि अपन खुद के दम में कंटेंट बना, खुद के वीडियो बना, तोर जी में दम हे ता, छूट बकत हे, शरम आना चाहिए ऐसे कमीना टाइप के इंसान मन ला। मैं बोलना नहीं चाहूँ। जे ये कमेंट करे है ना, वो इंसान ला बोलत हूँ मैं, हाँ। का वो अपन खुद के बहन का टांग उठाही? अगर ते देखत होबे ना, अभी तोरे ही कमेंट लगा हूँ मैं, हाँ, जो करे हस। अगर तोला ते खुद के बहन के टांग उठात होबे ना, ऐसे फोटो खिंचवात होबे, तो मोला एक क्लिप जरूर भेजबे, फोटो ओकर ओइसना वाला खिंचवा के। जिस टाइप के ते मैसेज करे हस ना, वो से यही पता चलथे कि तोर घर में तोर संस्कार नहीं मिले। बचपन से पैदाइशी ते है ना, गंदा ही हस। एकर वजह से गंदा टाइप के ते मैसेज लिखे हस। जी में दम नहीं है वाला बात, कितना घटिया अउ भद्दा है। ये तोर संस्कार के ऊपर डिपेंड करथे, या तो तोर बचपन से सिर में चढ़ा के रखे, सिर में मुतवा है, सिर में हगवा है, एकर वजह से आज ते चढ़े बढ़े हस। अगर बचपन से तोला तोर माँ बाप ऐसे थप्पड़ मारे रहतिस ना, तो वही हग के मूत के ना राइट हो जाते, और आज ते इस टाइप के मैसेज नहीं करते जिस टाइप के ते मैसेज करे हस। ठीक है, तोर जैसे इंसान के कारण तोर माँ बाप तक ये बात जाथे। तोर जैसे घटिया इंसान के कारण माँ बाप ला सुनना पड़थे। अगर ते सही रहतिस तो तोर माँ बाप के नाम रोशन होतिस। काहे, माँ बाप कितना भी अच्छा रहे, अच्छा संस्कार देथे, लेकिन बच्चा मन अपन माँ बाप के कभी फर्ज अदा नहीं कर सके, न ओकर इज्जत कर सके, खासकर तोर जैसे इंसान। अउ तोला जब बुरा लगथे इतना वीडियो, अगर सच्चाई के ते सामना नहीं कर सकस ना, तो फिर गंदा टाइप के वीडियो देखना ही पसंद कर, तोर सही वीडियो तोर लायक नहीं रहे। हम तो वही जनता के लिए बनाथन जोला सही लगथे, जेकर लिए ये चीज़ सही है, जे परिवार अउ भाई बहन के रिश्ता ला समझथे, ओकर लिए ही ये वीडियो है। पत्रकार ये से चापलूसी पत्रकार नहीं है ना हम कि जो गलत है ओला भी हम सही साबित करबो। ठीक है संगवारी, अउ thank you, love you all guys. अपन अपन ख्याल रखो, लेकिन ये चीज़ बोलना नहीं चाहत रहे हूँ, लेकिन बोलना जरूरी है। Love you all guys, bye, take care, मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखो, बाय।